हे भगवान ओकर इंसाफ तू करी जे हमनी के देख देख के तरे जरे ना ओकरा के तू तारन तार करियो तू ओकर इंसाफ करियो। आय भला बताओ कब जिंदगी में हम ना सोचले रही कि ऐसन हमारा साथे करियो स दर्द याद कबो ना जिंदगी में सोचले रही। लेकिन जा हो राणो लोग जवन जानी हमारा के कैलू जा तवन जानी वही तरह बिथू का बुझा वही तरह जिंदगी में कबो ना आगे बढ़लू जा। हम तब ई बात अपन मरद से हम कह के रहब कि देखी ना ऐसे ऐसे बात भइल बा। हैं ऐसे कबो जिंदगी में हम ना सोचले रहनी है। हे भगवान ओकर विचार तू करी ह। हे भगवती माई तू ओकर इंसाफ करी ह तू इंसाफ ओकर करी ह। से पार लगल हो सरा पे लगलू ओ तेवत काहे ना सारा पीजी का हो गइल बा दर्द देत बाली से हनी के दर्द दे याद आए जौन कइले बाड़ी से तौन दर्द देत नहीं खिस आए का भइल बा रानी एकदम हमरा के मुआवल चाहताड़ी सन ओ जी गोइलू त का कोन ह का कना ये त कना कि तोर दर्द दे पूरा कह ध के देले बा का भूत कइले बा दर्द दे हां हमारा पे कइल बा हमारा पे कि रउआ करी आ कमाई आ हमरा में लगाई आ फूकत रही आगे मत बढ़ी बढ़त रही जाए आगे ना आँख हो गइल ह गाड़ी लिया गइल ह खेत बधारी होता जगह जमीन लियाता घर दुआर बनल त उहे आँख हो गइल। हम कही ना कि सबका ले कहनी लेकिन दर्द दर्द ले कबो ना कहनी लेकिन रउआ बनी तो रानी इंसान के एकदम माई बाबू बन रही ना और बन रहली सराउर तो भूत तोहरे पकड़ देल बेल स हाँ जी तब ना तले पेट दुखाता तले हमर पियरिया होता तले कपार दुखाता तले हई होता तले हऊ होता तले हाथ गोड़ दुखाता कहत ना का हां उहे कहत रह ना उछैते बा कहत रह उहे कहत रह ना दूसर के थोड़े ना कहे हम अपने से थोड़े ना कहत ने दिन से ना कहत रहनी हां झूठाऊ का कहना सरे कहे ना से झूठाऊ के भेजने के दिन जा झरवा फुकवाया तो ये कुल लगुल का झरवा फुकवा देनी झरवाइनी फुकवाइनी तबे त हमके पता चलल ह आए तो का भी गोले बंद हमनी के भैया हम लोग के 2 महीना के अंदर में ना देख ले बोहनी के पड़ल ना तो कह देब कि का हम अपन बाप के बेटी ना देख लेहिब कह देब कि का कहत रहलिए जे हमारा के देख देख के जरी ना ओकर हे देवी माई हे भगवती माई ओकर इंसाफ तू करिह हम तो ना देखतनी लेकिन तू कहीं गोइल नहीं ख अच्छा भगवान से हम विनती करतनी कि छछा के परिहल लक परी एकदम से ना ओकनी पर रानी सवतियन मंग भवानी सन भक्त चबाइनी अपने भक्तर के चबासन हमारा के हमार मर्द के काहे चबाए पर लागल बड़ी सन त हाला करबू त ओनी से परिया पटिया ले ले बनी हां तो वो चुपे कइल बस तू चुपे करवा दो त हाला करबू ओनी के परिया पटिया नहीं ले ले कि हमरा के दाल चाउर देतली सके ओकनी घर हम हाड़ी डलिए लेके तनी मांगे खाए पागल चुपचाप लेला हमरा के जना दे त पूरा हुरिया घर दुआर ब जने त का कोन से की करा के गरिया बतिया हम गरियाइबे करब तू ठेल दे गरियाइब उ त हम करबे करब तू ठेल दे हमार थोड़ा ना के हम छेलब हम ना हम ओसन खानदान में कब्बानी मुंह बंद कर मुंह से मार के बनी हमरा के मुंह बंद काय खाती बंद करी कहां से की जान गुलबिया हां तो जानी गुलबे त का चल जान गुलबे त का चल चुपचाप चल चुपचाप तोहरे त कुल कर दनी है हाला कर तोहरे कुल कर दनी है आके हमर से घर में कर त आके द्वार पे बैठ के सरापतल सरापम ना ओकर भगवान त खुद दुर्गा माई करिहन दिमाग खराब कर